भगवान। माँ! माँ! मधु, क्या हो गया? राखी, मेरे पेट में दर्द हो रहा घणा। माँ! मधु, क्या हो गया बेटी? माँ, पेट दुखै बहुत घणा। कसूता दर्द हो गया माँ। किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया था बेटी? ना, किमे ना खाया मन्नै। अच्छा, कुलदीप, रे कुलदीप। अरे, क्या हो गया? बहू कै पेट में दर्द हो रहा सै। पेट में दर्द हो रहा है तो लियाओ बाहर नै। डॉक्टर कै ले जाणी पड़ेगी। हाँ, तो डॉक्टर कै ले चालां, मैं गाड़ी काढूं हूँ। अक्षय, अक्षय, अक्षय। हाँ जेठ जी। वो रुपये धरे होंगे भाई अलमारी में, 10,000 रुपये ले आओ एक बार। ले आऊँ। के ज्ञान है दीदी कै इब? मेरे तो फोन आया, मैं गया ना हॉस्पिटल, इब जाऊंगा रुपये लेके ना। ले आऊँ। बेरा ना बाबू, भगवान भी क्यां तै गेल्यां लाग रहे हैं। सारा परिवार राजी हो रहा था, लेकिन सब क्यां का नाश कर दिया। बेटा, सब किमे समय के हिसाब तै होया करै। जो चीज जिब मिलनी है ना, जिब्बे मिल लेगी। ऊपर आला जो करै है ना, वो ठीक के करै है। और कौन सा बेटा बूढ़ा हो गया तू इब्बे? या बात तो ठीक सै बाबू, ऊपर आला जो करै ठीक करै, पर दुख तो होए है। सारयां का जी दुखी हो रह्या कसूता। मन में के बेरा के के सोच राखी थी। छोरा सा हो ज्यागा, जलवा पूजेगी, दिसोटण करांगी। मन्नै तो इतनी पूजा पाठ करया करदी, मेरा तो कोई आडी नहीं आई स्याणा, मेरा तो भगवान पै तै भी विश्वास उठ गया। ये वो समझाया था, वा ए रामायण तन्नै शुरू कर दी। तन्नै रामायण लागै सै, बेरा सै कितनी काश उम्मीद थी, सब क्यां पै पाणी फिर गया। उस बाळक के नसीब में ना थी या दुनिया। और भगवान पे भरोसा राख, बाळक भी होंगे, कीर्तन भी होगा, दसोटण भी होगा, सब काम होंगे। देखो स्याणा, इब तो बाट देखी जाओ, कद होगा अर कद नहीं होगा। इसे चा चढ़ रही थी मेरा तो, बस बुझे ना, चाहे मेरा तो पोती ए हो ज्या अर बहू की गोद तो भरी रह। आपां तो घर में बड्डे हां, जै आपां ही न्यू करांगे तो इनका क्या होगा? और जा, बहू की दवाई पाणी संभाल लिए। ठीक सै स्याणा। हो जाएंगे, नसीब में होगा तो। भगवान के नाम लियो सुबह शाम, वही देने वाला, वही लेने वाला। पागल हो गई के? रो क्यों? रोऊं ना तो और के करूं? अरे तो इसमें तेरी क्या गलती है? गलती मेरी ए है, मन्नै खुद का ध्यान ना राख्या। मैं देख कर ना चालूं थी, जब भी तो पड़ गई। इसका मतलब जानबूझ के पड़ी के तू? इब चाहे किम्मे कह। तो फिर? जो नुकसान होना था वो हो लिया। मेरे चोट लाग जांदी, उसमें सब्र कर लेंदी मैं, पर बाळक का कुछ नहीं होना चाहिए था। जो कर्मां में लिख रहा है ना, वो होया करै। अपणे हाथ की बात ना होंदी है। कितनी उम्मीद लगा राखी थी आपां नै, सारी टूट गई। तो कोई ना, परेशान ना हो, ठीक सै। तेरे तै किसे नै किमे कही है के? मेरे तै तो कौन के कहेगा? फिर? ऊपर आला नै इसा तमाचा मार दिया। जो किमे होना था ना, वो तो हो लिया। इब रो के खुद नै परेशान ना करै, ठीक सै? रोण का सिवा बच भी के रहा है इब? सब किमे तो खत्म हो गया। हाँ, तो फेर हो जा बाळक, कोई दिक्कत आ रही है? डॉक्टर नाट तो ना गया तेरे तै, आगे बाळक ना हो। इब तो के बेरा कद सुणेगा ऊपर आला। सुण लेगा भगवान, अरे जल्दी ही सुणेगा, पर आगे ध्यान राखिए थोड़ा अपणा। या बात तो मेरे समझ में ना आंदी, बिल्कुल हल्की ही गिरी थी, मन्ने ना बेरा था या कहाणी बण जाएगी, इतना नुकसान हो जाएगा अपना। डॉक्टर ने के कही थी, तन्ने सुनी कोनी? बहुत नाजुक चीज हो है, इस खातर तो एक ठोकर लग जाए ना, वा ए घणी हो जाए। तो या ठोकर मेरे क्यों लागी? मन्ने किसे का के बिगाड़ दिया था? मेरी जिंदगी में खुशी आण ते पहले ऊपर आला ने छीन ली। एक बात है मधु, इस बात ने कितनी बार कह ले, वापस तो आण ते रहा। गलत सै, खामखा परेशान होना है, तू ही परेशान होगी तो मन्ने भी करेगी। तो और के करूँ मैं, मेरे दिमाग ते बात लिकड़दी ए ना। दिमाग ते तो मेरे भी ना लिकड़ रही, पर काढनी पड़ेगी। देख, ऊपर भी देख, कितना जाला ला रहा है, बिना माणस के खरा माटी हो जाए ढूंढ की। देख, अर ये बुड्ढे ने भी हाथ ला रखे। पी पी के उरे गेर दी, कट्टे में कोनी घाल सके, बिके सही है। बेच देंगे, कोई बात नहीं। हाँ, कुकर ऊपरले सांसी हो रहे है। मधु के गड़बड़ होगी। हैं? हैं के? के गड़बड़ होगी, बता तो दे। अरे वो बालक आला बिगाड़ हो गया। अच्छा, नू कुकर गड़बड़ हुई, तो हमने के बेरा पाट्या? मधु का फोन आया था। रोण लाग रही थी, नू बोली, "मेरी माँ से बात करवा दो।" मैं बोला, "बेटा, के बात होगी?" जब मधु ने सारी बात बताई, अक बालक की गड़बड़ होगी, चाल के आना पड़ेगा आज। नू किस तरह जाऊंगी, रीता थी, 5-7 किलो घी भी तो लेके जाऊंगी। 5-7 किलो घी का के करेगी? अच्छा, नू कहा करे, नौ पूरे अर एक अधूरा, के नू ही हो सै। चल ठीक सै, कोई बात नहीं, तू घी आली तसल्ली कर ले, सवेरे चाल पड़ांगे फिर। सांझ ने जाके आऊंगी, ना तो तम जा आइयो। ठीक सै, मैं भाभी कान जाके आऊँ। हाँ। मैं जोड़ रखा हो तो ले आऊंगा। ना, जोड़ रखा, मेरी तो बात हुई थी। ठीक सै तो। काल परसों नू कहती, मेरा घी बिकवा दे। कोई बात ना, आप ही ले चल लांगे। ठीक सै तो। ठीक सै, कर ले काम। जाओ। और के, टाइम हो रहा है। तो एक काम कर दियो। बता। आ जाते हैं ना, एमटीपी किट ले आइयो। यो क्यों है? क्या की दवाई है? ये अगर प्रेगनेंसी हो ना, यो खाए तो प्रेगनेंसी रुक जाया करे। तू प्रेग्नेंट है? हाँ। तो रोकनी क्यों है? अपन तो बच्चा पैदा करना है, ये तो बढ़िया बात सै। कद में तो अपनी बात होगी कि हम बच्चा पैदा करेंगे। हाँ, मान ली, अपनी बात किमे और हो रही है कि वे 2-3 साल बालक कोनी करते, लेकिन तू घर में देख तो ले के चल रहा है। इबे वे भाभी के दिक्कत हुई थी। तो फिर? अरे फिर नू कहूँ, जब अपना बालक हो जाएगा तो घर का ध्यान अपने पे चला जाएगा और घर में खुशी का माहौल बन जाएगा। उनके चक्कर में मैं अपना शरीर खराब कर लूँ के? मेरे भी सपने होंगे कुछ। और इतनी जल्दी मैं बालक पैदा ना करूँ। भगवान की मर्जी तै परे क्यों चालै है? उसकी मर्जी थी तो पेट पड़ गया। अपनी मर्जी भी चालेगी इसमें, खाली भगवान की ना चाले है। राखी, मान जा मेरी बात, इस बालक ने जन्म दे दे। टाइम आन पे सब कुछ हो जाया करे। और जब मैंने कह दी 3 साल ते इबे कुछ नहीं, और या गलती भी तेरी ही है। ठीक सै, ले दूंगा शाम में। याद करके ले आइयो, कदे भूल जाओ ना, तो फिर आगे जाके दिक्कत होगी मन्ने। ओहो, कसूती घाम पड़ै सै। ए शांति। हाँ, विमला। राम राम बेबे। और ठीक सै, पां पूं दाबूं के गाल में? ए, बस देवराणी, के पैर दबवाऊंगी तेरे पे, बराबर की ए लागां सां। इसे उम्र की तू सै अर इसे की मैं, के बात, नाता है तो। नाता तो बड्डा सै। अच्छा, नू कहूँ थी, आई मधु का किमे बालक टीलक होया के? नहीं विमला, वा गड़बड़ होया पाछे, पेटे ना मंड्या सै बहू का, दवाई पानी खूब करवा ली। ए बेबे, तू चिंता ना करे, डॉक्टरां की दवाई ना लाग्या करे, लागणी होंदी तो कद की लाग जांदी। इब तने मैं बताऊं, एक बाबा सै छपड़ा में, अरे बेबे, कईयां के बालक हो लिए, कति बांझ थी ना, उनके भी हो लिए, उड़ै ले चाल बहू ने। आए, मन्ने तो ये बाबे बूबे तै डर लागे बे, मैं तो कदे गई ए कोनी विमला। तू तो बावली हो रही सै, अर बावली रहेगी, ना मानेगी तो। ए, मैं कहण लग रही, जब मेरे गैल चाल तू, मैं लेके चालूंगी। अर वो बोना की माँ का है ना, 20 साल में बालक होया है। अच्छा। हाँ, तू के ला रही है बाबे नुए, आशीर्वाद तो बेरा ना के हो जा। ठीक सै तो विमला, मैं चाल पड़ूंगी, कद चालना सै? तड़कै चाल, शनिवार सै। ठीक सै बेबे, चाल पड़ूंगी मैं। अर तन्नै नाटूं कोनी मैं, जाण तै तेरे गेल चालूंगी। म्हारा जिक्रा ना कर दिए बेबे घर ना, नहीं तो मार गेरेंगी मन्नै तो। शांति, किसी बात करै सै बालकां जिसी, मन्नै बावली ला रही सै के तू? बिमला कह दे है मन्नै। ठीक? ठीक सै बेबे, चुपचाप चालिए, मैं चाल पड़ूंगी तेरे गेली। दिखां, मेरे भी कोई हो ज्या तो पोता तो और पोती तो। तेरे तो हो कोनी, बहू के होंगे। हाँ, बहू के पोता पोती मेरे ही होंगे। ए, लाइन लाग जाएगी, तू तो न्यू कहेगी ऑपरेशन करवा के रहता होली सी। ठीक सै तो। और मैं आशीर्वाद दूं सूं, जोड़ ले ले। ठीक सै, तेरे मुंह की कहाणी हो बेबे, बिमला। ठीक सै तो, तड़कै ले चालिए बहू नै। अच्छा, ठीक सै। चल। हाँ माँ, गई तो थी, लगाया है झाड़ा। कहवै तो है, हो जाएगा आराम। ठीक सै, मैं तेरे तै पाछै बात करूंगी। ठीक। हाँ। के बात, जमा शर्म भाजगी है? मन्नै के कर दिया इसा? तन्नै ना बेरा? के बात होगी? झाड़ा तै बालक होया करै के? तो दिमाग चाल गया तेरा? इसमें दिमाग चालण वाली कौन सी बात है? माँ तै किसे लुगाई नै बताई थी, वा लेगी मन्नै। अरे माँ तो अनपढ़ सै, ना तो पढ़ी लिखी सै, माँ नै बताई थी। तो फिर क्या हो गया, अपने लिए तो कराएंगे। फिर ये करेगी के? अंधविश्वास पर चालेगी? बालक खातर ही मन्नै चाहे जितनी भी कोशिश करनी पड़ेगी ना, मैं सारी करूंगी। तेरे दिमाग में बात क्यों ना पड़ रही? एक बात बताऊं तन्नै, मैं भी मानूं हूँ अक बाबे नै मानता कोनी, लेकिन जो अपने खुद के सैं, जिनका आपां धोक खावां हां, पूजण जावां हां, जो शुरू तै अपने बूढ़े मानते आए हैं, न्यू थोड़ी सै किते हो जाके ना माथा टेक दे, ले मार दो झाड़ा, हो गया बालक। तो वो कहा करैं ना, के बेरा राख की चूंटी भी लाग जा, लागणी हो तो, तो के बात तो मैं होगी? पागल हूँ, इसका मतलब तो समझाण लाग रहा। राख की चूंटी लाग जा। हाँ भाई, क्यां तै गल में घल रह्या सै इसके? तो माँ, तै पागल सै, क्यां तै लेगी इसनै बाब्यां कै? पागल मैं आपे सूं भाई, मैं भरम दी हांडूं सूं। मैं न्यू सोचूं मखा कोई पोता तो और पोती तो हो ज्या तो गोद भर ज्या बहू की। तो बाबे करेंगे, हैं? सडांदरी, क्यों जाके जी? वो दिन कितनी समझाई थी मन्नै, तू बुड्ढा हो गया। स्याणा, गोली दवाई खूब कर ली, इब कोई किमे कह दे सै तो मैं चली गई थी, के जुल्म हो गया? इब दवाइयां तै ना होया, इब तबीज गंढ्यां तै हो जाएगा। बाब्यां कै हांडेगी तो घर नै बर्बाद करवा लेगी। पड़ोसियां का देख्या था ना रामफल का, पूरा घर धू गया था, एक कम्मा भी नहीं छोड़ा था उनके घर में। इब मैं बताऊं हूँ, अमेरिका में है, उस तै हो जाए है, चलना। बाबू, रहण दे इन बातां का, के फायदा, बाकी माँ तू समझा कर किमे। बेहूदी। बेहूदी कोनी स्याणा, न्यू सोचूं सूं दिखां होए जा कोई बालक चिलक। अरे बेहूदी में तो तेरे एक तोला भी ना चढ़ता, छक्का बेहूदी है। कितनी समझा ली मन्नै तू। अरे इतनी समझाए पाछै तो बालक भी मान ज्या, हैं? तेरे की आग लाग रही है? ऊपर आले पर भरोसा राख, भरोसा। ऊपर आला देगा जब भी देगा। ये बाब्यां बुब्यां तै कुछ किसे के बालक होंदे दिखे हैं? अरे बाब्यां तै बालक होंदे दिखे तो वे अपने ही ना कर ले। होए सैं, वा थारी भाभी कह थी मन्नै, घणे एक हो लिए। मतना ऊपर रख अपनी बातां नै, मखा मतना ऊपर रख। सुन गई, समझ जा। आज के बाद में किसे बाब्यां बुब्यां धोरै गई है ना, बक्कल तार दूंगा मैं, बता दूं तेरे ताईं। ठीक सै। होणा होगा जब आप देगा भगवान। औलाद ताईं बाबा धोरै जा है। ठीक सै। जा काम कर ले। पाछै कोनी जां मैं। या लुगाई मन्नै शुरू तै ही पसंद कोन्या। दिमाग खा लिया। भाई, किस तरह ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे हो? के बताऊं भाई, दिमाग खराब कर रख्या है। के बात है? तेरली बोहड़ी आई, बहू नै लेके बाब्यां धोरै हांडै, बताओ, बाबा बालक कर देंगे? इसी ए तो तेरी भाभी सै। अरे उस्से का तो लाग लाई ओड़ है। तो कहण लाग रहा, इसी तो वा सै। उसने बताई है या बात। इसी तेरली होगी। हाँ, उसने बताई या बात, ऊ ताईं अर वा जिब लेगी है। भाई, मैं न्यू कहूं सूं, घणे ऊंचे ऊंचे ना बोल्या करो। गली देखै सै सारी तमाशा। अरे मन्नै के शौक है ऊंचा बोलण का, करूं के पर? वा भीतर बैठ के समझा ले। अरे भीतर थे और के, आड़ै हम छात पे चढ़ रहे थे, कति भीतर छो मान की तो बात है या तो। अरे मैं चौक में खड़ा था, ओड़ै आवाज आवै थी थारी। भाई के करां जी, दिमाग खराब करे, मैं जोर तै भी बोले, समझे भी, बहुत समझा ली, इतनी समझाई थी रे, ऊपर आला देगा जिब देगा। चलो फिर भाई। भी वा तो मालिक की मर्जी है। अरे इब्बे के छोरा बूढ़ा हो गया तेरा। अरे ये बात मन्ने तो समझा ली, उनकी समझ में आओ जिब ना। अर वा बहू भी पढ़ी लिखी पागल बन गई, गेल हो ली। चलो कोई मौका लगा के ना मैं आऊंगा, मैं समझाऊंगा उन्हें। चलो देख लियो, वो समझण आले ना, ऊपर आला उतर के आ जा, जिब भी ना इन लुगाइयां ने समझा सकता मैं कोई। समझाऊंगा, देखा। कोई मेरी प्यार तै बात करया करो घर में। अरे प्यार तै रहो, ये रहण भी दें। इब के करां? इब करण नै बच के गया? साफ जवाब दे दिया डॉक्टर ने, कोन्या बालक। तो मेरी बात तो सुन ले, आगे आगे चालण लाग रहा। हाँ तो बता फिर। जब कहा करदी ना मैं, बढ़िया डॉक्टर कै दिखा ले, जब तो गौर करी कोन्या, इब दे दिया होगा जवाब। अरे किसी बेहूदी बात करे, शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। कितना दिखाई, उस दिन का ठाया हांडूं तन्ने। के बात रे, क्यूकर बोलण लाग रही तू बहू ने? के बोल्या डॉक्टर? डॉक्टर नाट गया माँ, कोन्या हो बालक, ना धक्के खाण की जरूरत आगे। खोट गया म्हारे तो करम, के करूं? गोली दवाई तो और स्याणे सेवड़े तो मन्ने तो सब किमे कर लिए। एक तो वा सै जाम कानी राजी कोनी, और तू बांझड़ी होगी, तेरा हुआ ही कोनी। इसने क्यों कहा माँ? इसकी क्या गलती इसमें? किसने कहूं भाई, गलती इसकी नहीं तो और किसकी गलती सै या? कम तै कम देखना चाहिए, या पहले घणी दुखी है, ऊपर तू शुरू होगी। अच्छा, या दुखी सै, मैं दुखी सूं ए कोनी, म्हारा नाम लेणिया कोई कोनी बचा, बंस में चाल ए कोनी तेरे बाप की। फिर न्यू कह चल जाएगी के? तो क्या करूं, इसका फुक्कू ठा के नहीं इसना मैं। फिर बालक ना हो तो मतलब खत्म है। तो बालक जामण खातर ल्यांदे होंगे। फिर ना हो तो धक्के दे दे के, वा ए बूझूं मैं। धक्के कड़े दूंगी, बंधगी म्हारे करमां में या। इस तै किमे ना कहा कर माँ, ठीक सै? मैं कुछ नहीं कहंदा। मन्ने ए कह गया उल्टी ए, अक इसने मैं किमे कोनी कहंदा था, तो क्यां ने कह था बेटा? मर म्हारी सै, मन्ने सोचना पड़े सै, आगे पाछे का तो सोचा ही कोनी किमे भी। शांति, ए शांति, कित डूंगा पड़ रही सै? ए बिमला। हाँ बेबे। ए आजा, भीतर ए सूं मैं। ओहो। ए बेबे, जमा डूंगा पड़ रही सै। ए, के करूं, आँख लाग गई थी, रोटी खाई थी। हाँ, बहुत सो सै बेबे। के करां, तो दोपहर में घाम घणा ही पड़े सै बेबे। सोवेगी किम, काम तो सै कोनी। न्यू कह्या कर, बालक चीलक हो तो घणा ही काम हो जा। या तो सही बेबे। ए बेबे, दोनों टाबरां ने ट्यूशन पर तै ल्या के छोड़ के आई सूं घर ने। कदे चोट खा ले किमे, गली में डर लागे। भाग आली सै बेबे। ओ, छोड़ आई। ए बेबे, भाग तो तेरे भी सै, तेरे के कोनी। हाँ, न्यू कहती थी बड़ली बहू ने दिखा के आऊंगी, के रहा फिर? ए बेबे, ले गया था छोरा डॉक्टर कै। के कहवैं थे डॉक्टर? बोले बच्चादानी पर सोजन सै, ये दवाई चालेंगी, देखो कितने एक दिन तै। ए बेबे, उसने छोड़ तू, छोटली बहू ने कह ना, वा कर ले बालक। के करूं बेबे, सुणदी तो कोनी। सुणे क्यों कोनी? वा फिर तेरी कमी सै बेबे, और तेरी ना माने तो तेरे छोरे रहे, उनका कान मरोड़न है, वे कहेंगे एक बालक कर। आण दे आज अक्से ने, करूंगी बात। और इस बवासा ने तो कक्का का ना छिकली मली लेनू कर लिए। हाँ, ये तो फिगर ने देखे जाएंगे बेबे, और म्हारा सारा टाइम लिकड़ जाएगा, म्हारे गोडे जवाब दे देंगे, जिद ये औलाद खिंडावेंगी। बावली हो रही सै, पाछा होवे कोनी, परहेज करण लाग जा सैं ना, खराबी हो जाए भीतर किमे। हो भी जा सै, पाछा फिर ये बूढ़े हाड़ हो जाएंगे, अपना पर राखे भी कोन जाएंगे बालक, बता। हाँ, म्हारा भी तो लालच देखां हम, हमने भी तो सुख हो पोता पोती का। ये भी कोनी सोचदे ले इनके चालों सैं, थारे टाबरां ने पलवा देंगे ये बूढ़ा बूढ़ी। किमे ना सोचां आजकल आली, खाया अर उड़ाया बस। बेबे खींच के ले, छोरयां ने भी, बहुआं ने भी, न्यू काम ना चाले। ठीक कह सै तू। हाँ, मन्ने देख ले तू, दो तो हो रहे सैं, मैं न्यू कहूं सूं एक बालक और चाहिए, मन्ने तो पोती और चाहिए, पोते पोते सैं दो, मेरी तो देली कुआरी रह जा। ठीक सै बेबे, आण दे अक्से ने। और तो और न्यू बोली सोनू की बहू, देली कुआरी कड़े है, मेरी ननदा का ब्याह हो गया। ए, तेरी ननदा का ब्याह हो गया, मेरे बेटा की तो देली कुआरी रह जाएगी, बावली तरेड़, ये मैं तो एक पोती और चाहूं। बेरा राखी, अपने बीच में पहले ही खोल बांध हो गई थी और तन्ने कही भी थी दोबारा जिक्रा ना करिए, पर मजबूरी इसी होगी, जिक्रा करना पड़ेगा। मैं न्यू कहूँ, ये बालक वाली प्लानिंग कर ले आपां। पागल हो रहे हो क्या आप? उस दिन मैंने क्या कही थी, भूल गए क्या आप? भूल्या कोनी, सारी चीज याद है, लेकिन तन्ने कोनी दिखता के भाभी खातर डॉक्टर ने जवाब दे दिया कि कई साल दवाई चलेंगी, और उसके बाद में भी भगवान ऊपर छोड़ दी। फिर इबे के वार होगी, कई साल बाद हो जागा। यार, माँ बाप की उम्मीद, वो बेचारे देख किस तरह बाट देखे पोता पोती की। फिर माँ बाप नू तो है ना किते चले जांगे, याड़े रहना माँ बाप ने भी। भरोसा इस चीज़ का है, 1 मिनट का भरोसा कोनी किसी का भी। और जो भी हम कर रहे हैं, माँ बाप की खुशी खातर कर रहे हैं, हाँ, वे दुखी है, फिर फायदा के? और वो भी यार, साल डेढ़ अठारह हो गया अपन है, ये तो आप बालक करे सका। हाँ। इबे ना करूँ मैं बालक। यार, तू जिद्दी लेके बैठगी। जिद आली कौन सी बात है इसमें? तो कोई कसम थोड़ी खा रखी है यार। तो डेढ़ साल तो होया है। तो इब क्या चाहो तू? मैं नू ये चाहूँ हूँ, 3 साल ती बोलो ही मत बस इस चीज ने लेकर। तने बताऊँ मैं, देख भाभी बेचारी दवाई भी खावे है, भगवान ते पूजा पाठ भी करे जा है, फिर भी उसका पेट में बालक कोनी पड़ता। और अपने देख ले, ना चाहते भी दो बार इस तरह हो लिए, लेकिन तू के करे है, ले जबे गोली ला दो, फिर मेरे पर थोप दे, गलती तेरे पे हो रही है, फलाना हो रही है, धिकड़ा हो रही है। फिर वो तो अपनी किस्मत है, मान लो उसके ना होते तो इसमें अपनी थोड़ी ना गलती है। और अपने तो फेर दे देगा भगवान, नू थोड़ी ना पाछे ना होवेंगे। अरे माँ ने और बाबू ने मेरे तै कही थी कि भाई चाहे बड़ने का ना होने दे, थाम तो पोता पोती का मुँह दिखा दो। राखी, के बात बेटी? कुछ ना माँ, चक्कर से आ रहे हैं। ओहो, ठीक से। मन्ने बेरा से क्यां के चक्कर आवे से। न्यू बता मन्ने, तन्ने दिन ध्यान चढ़ रही से ना? ना माँ। कोन चढ़ रही? हैं। मन्ने बेरा था, जामो ए कोनी, जानबूझ कर कन कोनी जामदी। मर जा भीतर ना, किसी बात मन तेरी सुन राखी तेरी बात। एक वा सा और एक तू सा, कोई सी हमने पोता पोती का सुख द्योगी, कोनी द्यो बारण्यो। अरे आकड़ तो आ गई। अरे ये है, तू है। क्यों पाछे लाग रही है बहू का? पाछा लागण ना सही कहूँ सूं मैं, के गलत कहूँ हूँ मैं? तेरे ताई 100 बार समझा ली, ढंग ताना बालक क्यूकर पैदा कर देगी तू? अरे ये करा ही कोनी, तेरे कहने की जरूरत है कोनी, जम्मा ही कोनी ये। मने ऊपर वाला देगा, के करेगी? जब देगा, जब देगा। सारी आणी इसने ताड़े जा है तो जीण देगी कि नहीं जीण दे? मैं कोनी जीण देंदी ठीक से। नहीं तो। भीतर ना मर ले, के खड़ी सहूरत है? टुक टुक सुणन लाग रही। पकड़ ले इसने, पकड़ के ले जा, चक्कर आ रहे जब। मरा कोनी आ, पकड़न ना। जिद्दे लग जिया से जाले भी, बड़ी सी आंधी चली। माँ, सृष्टि। ठीक से। ए बेटी, के करण लाग रही दोपहरी में? ए, जाले तारू थी। तो एकली आई से? माँ, वो थमने बेरा ऑफिस का टाइम हुआ उनका, और छुट्टी ना देते, तो वो मने जाते बस में बिठा गए, और मैं आ गई। तो तने फोन करया ना बेबे, मैं भाई ने भेज दी और तने लेण खातर। ए माँ, वो फोन के कर देती, 2-3 दिन हो गए उल्टे सीधे सपने आवे हैं, और मेरा जी जमा ए टिका ही ना कर रहा था, तो मैं आपे आ गई। ठीक करया तने आके तो सृष्टि, यार सुपने तो बेबे न्यू आया करन। आ जा भीतर। तने बेरा ना माँ, मन थारी कितनी टेंशन ए मधु, ए राखी, ए सृष्टि आ गई। और सृष्टि, सब राजी? हाँ भाभी, सारे राजी खुशी हैं। छोरे ने भी ले आती, क्यों ना लाई? ए भाभी, उसका जी ना लगता आपकी दादी बिना, जमा ए ना रहता। और न्यू भी भाभी, डॉक्टर ने मेरे ते बोझ भार की मना कर रखी है। दोबारा सुन ली भगवान ने मेरी। चलो, या तो बहुत अच्छी बात सुनाई। और भाभी, मैं तन्ने कहूँ, इबे अच्छी बात वाले से थम भी सुना दो। सृष्टि, के बताऊँ अपनी तो मैं? के बताऊँ? तो किसी आगे जिक्र ना करिए। बात के है भाभी, बात तो बताओ। बात तो के है, पहले प्रेगनेंसी हुई थी कई बार, जब मैंने दवाई गोली खा ली थी मिसकैरेज की। भाभी, तू पागल हो रही है के? ये चीज के करण क्यों है? थमने नहीं बेरा कितना नुकसान करे है ये। सृष्टि, उस टाइम ना सोची कुछ भी, जो दिमाग में आया बस नुए होता चला गया। और इब बालक की सोचे है तो डॉक्टर ने साफ जवाब दे दिए कि तू कदे माँ ना बन सकती। माँ ना बन सकती? फिर घर के के कहूँ भाभी? घर क्यां ने तो कुछ ना बेरा इब, बताइए ना हमने किसी के आगे। तो फिर भाभी, तू सुन्नी क्यां ते बैठी है? घर क्यां ने बता, किमे दवाई पानी दिवाओगे, किते दिखाओगे। सृष्टि, के दवाई पाणी दवाओगे? डॉक्टर नै नाट दी, चाहे तू कुछ भी कर ले, इब तू माँ ना बन सकती, बाळक ना होवै कदे भी। भाभी, मन्नै मान ली तेरी बात के माँ ना बन सकती, लेकिन घर क्यां तै बताओगी या बात, कद तक लकोगी? अर क्यों घर क्यां नै धोखा देण लाग रही है? सृष्टि, मन्नै डर लाग्गै है, अर मैं किस मुंह तै घर क्यां के आगे बताऊं? भाभी, एक बारी बताणी तो पड़ेगी तन्नै या बात घर क्यां के आगे। मेरी हिम्मत ना पड़ती, क्यूकर बताऊं मैं इनके आगे? भाभी, हिम्मत पड़ण आली कौन सी बात है? अरे, ये बात तो सारयां तै पहले फैमिली आगे बताई जाया करें, ताकि वो अपणी किमे मदद कर सकें। तो एक बार भाई तै बात करके देख ले। तू पागल हो रही है के? वो तो जान तै मार देगा मन्नै। क्यों, वो पहला कह्या करता के बाळक कर लेवै अर मैं नाट्या करती, दवाई खा लिया करती। भाभी, जो होणी थी वा तो होगी। उस टाइम थमनै भी कोनी बेरा था इन चीजां का, अक इतना बड़ा पहाड़ टूट पड़ेगा। फिर थम ही भाई तै ना तो माँ तै बात करके देख लो। कोशिश करूंगी मैं, माँ तै बात करूंगी। कोशिश ना भाभी, बात कर ल्यो, के बेरा किते बात बण जा। ठीक है, चल तू छोड़ इन बातां नै। नू बता, चाह पाणी पी अक ना पी? हाँ भाभी, चाह पाणी तो मन्नै पी ली, अर मैं तो मिलण आई थी, बस जाऊंगी। तू पागल हो रही है? सांझ होगी, किस टाइम जावेगी? काल चली जाइए। ठीक सै भाभी, आ जा। चल। ए बाहिर होई बेहूदी, ए नास करणी, तन्नै शर्म कोनी आई? ये तो ये बात मेरे ती कहण लाग रही, अक मन्नै गोली ले ले कान्हा टाबर गेर दिया। ए तो के करण आई थी बाहर? तेरा बाप का हेरा जार उजड़ होणी। पूरा मेरी बंस बेल बधाण आई थी, तब मिटाण आई थी। के करूँ तेरा मैं राख कै नै? माँ, गलती होगी। या गलती होया करै के? ए मैं मुंदरां में धोक मारूं, ए मैं पत्थर पत्थर पूजूं, अक मन्नै पोता पोती दिए। ए तन्नै शर्म कोनी आई, ए बेहूदी तन्नै? माँ, इतनी मर जा डूब कै नै। ये मेरे घर नै करै के सै तू? लिकड़ जा तो उरै तै। माँ, सांस भी ले ले इब। भाभी नै भी इसकी गलती का एहसास है। गलती का एहसास कहा था इसनै? रे बेशरम, इसका गलती का एहसास हो ना तो ये काम कराए कोनी अरिया। देखो। क्या हो गया माँ? इब तो घणी चिल्लाओ मन्नै। गाम गवांडां नै बेरा पटेगा ना पूरा, बेइज्जती हो जाएगी। अर बहू, तू भी डूबगी कती, पढ़ी लिखी हो के, इब जिंदगी भर बाळक ना होवै तेरे। के करेगी बे? ने रोई है अर हमने रवाई है। के बात होई बाबू? गोली खाया करती, बाळक गिराया करती या। गोली खाए? हाँ। हाँ भाई, भाभी जद भी बाळक होता पेट में तो गोली ले लिया करदी, और इब डॉक्टर नै मना कर दिया कि माँ ना बन सकती है। रे मैं न्यू सोचूं आए भी ना, इब काल आस है, इब काल आस है। इसनै बेहूदी नै देख के करया, मेरी बंस बेल चढ़ दी, काट दी इसनै। माँ रुक जाई, भाभी नै भी कोनी बेरा था इन बातां का। ना ना, गलत कह सृष्टि, बेरा ना होया करै, ना बेरा था फिर गोली किस तरह ले ली? भाई दिमाग ना था इतना कि यो सब हो जाएगा। न्यू किमे ना होया रे सृष्टि, इसनै पाप करया है, जीव हत्या करी है, उसकी सजा भुगतेगी पूरी जिंदगी भी आ। और तू इसकी तरफ के बोल रहा है? दिमाग ना था इतना, ये दुकान पर चली आई, इन्हें जाण नहीं थी। बाबू, मैं मेर ना लेती, पर इब कर भी के सकां हां, अपणे हाथ में कोशिश करणा है। अर इब देख लो कोशिश करके। जब डॉक्टर नै जवाब दे दिया, फिर क्या कोशिश करेगी वो? म्हारे तो इन दोनों की दोनों उजड़ होणी रांडां नै फोड़ दी ये करम। कड़ै डूब कै नै मरूं मैं, कड़ै जाऊं। म्हारा तू फंस रहे हम, होंदे कोनी इसका। इसका होंदे सुहांदे फोड़ दिए ना सब कहेंगे। कोई सी का कोनी, ये दोनों का बांझ रहेंगे, ये दोनों के दोनों। माँ। छड़ा आ गया मेरा घर में। के बोलण लाग रही माँ तू? तो क्या करूँ, जल्दी बल्दी? भाई तू भी न्यू बोलेगा। इसकी तो कोई गलती कोनी, इन्होंने जानबूझ के करा सब किमे, सोच तू। इब के कहवां अर के नहीं? कहना के था इब, भुगतना पड़ेगा इब तो। माँ का जीवन बेकार हो है, जितनी टाबर पैदा नहीं कर ले इतना। माँ आवे धरती पर न्यू है। माँ, या बात ना होंदी, टाबर बेशक ना हो, लेकिन नाश तो नहीं करो अपना हाथ कम से कम। होंदे ना मारे, ना हो तो भगवान की माया हुआ तो। कितना बड़ा पाप कर दिया, के बेरा कितनी बार करया होगा। सही कहा करें, जितनी घुन्नी हो ना, उतनी खतरनाक हो। म्हारे तो सुपने में भी कोनी थी कि या ये काम कर देगी। और सुणे है और बेइज्जती होवेगी। रहण दे। देख, इतने जोर जोर तै बोल रहे हैं। अल्लाह देख के करोगे। माँ, तेज तेज बोल के लोगां नै ना सुणावे। और अपने किस्मत में लिख रहा होगा तो हो जाएगा। मेरी तो बेबे के बेरा के के उम्मीद थी, सारे सपने पर पाणी फेर दिया इसने बेहोदी ने। ये मेरे तो समझ में नहीं आ रही, मैं के करूँ और के नहीं करूँ। बस माँ, शांत हो जा, देखांगे किमे न किमे।